हाँ भाई नमस्कार। हम और दोस्त प्रकाश सिंह अमेरिका से हमार पिछला 2-3 गो वीडियो के इतना सारा प्यार देवे खातिर हम बहुत बहुत धन्यवाद देतनी। और ऐसे ही अपन प्यार हमरा के देते रही। अगर हो सके तो लाइक और शेयर कर दी, जैसे हमार इन्फॉर्मेशन ज़्यादा से ज़्यादा लोग तक पहुंच सके। अगर उन्हीं का कुछ भला हो जाए तो हम लोग के खुशी लगी। अम, पिछला 2-3 हफ्ता में बहुत लोग के हमरा के मैसेज आयल ह और बहुत लोग हमरा से पूछत रहे लोग कि अ, जरा के भी मन बा कि अमेरिका कैसे जाइल जाला, मने का करे से आदमी विदेश चल जाला। तो हम सोचनी काहे ना आज हम थोड़ा सा ऊपर बात करी और वो लोग के बताई कि अमेरिका एक एक कितना टाइप के प्रक्रिया बा। ठीक बा। तो मेनली 3 तरीका बा जैसे कि लोग अमेरिका आवेला। अलग अलग देश के अलग अलग होखेला। भारत के साथ जौन रिश्ता जौन देश के जैसन बा ओकरा के उतना ज़्यादा वीज़ा मिलेला। अलग अलग तरीका से लोग पहुंच जाएलन सन। हमनी के साथ का भइल रहे कि जब कोल्ड वार चलत रहे, शीत युद्ध बोलनी सन अमेरिका और रूस के बीच में। तो ओकरी नेहरू जी और जौन कोनो भी एडमिनिस्ट्रेशन में रहे लोग, वो लोग डिसाइड कलक कि हमनी के रसिया के साथ ज़्यादा अच्छा दोस्ती रही। तो हमनी के अमेरिका के साथ उतना अच्छा दोस्ती ना हो पाइला 50-60 साल तक। तो बहुत सारा ऐसन वीज़ा कैटेगरी बा, बहुत सारा ऐसन एजा आए के तरीका बा जौन भारत खातिर उतना ईजी नहीं खे। हमनी सब के मतलब जौन लोग भारत में रहेला ओकनी खातिर बाकी देश के खातिर ज़्यादा वीज़ा एजा खुलल बा। तो हमनी के जौन मेन जौन 3 गो तरीका बा जैसे कोनो इंडियन अमेरिका आ सकेला। ओमे सबसे पहला हो गईल फैमिली के स्पॉन्सरशिप। तो जैसे कि रउआ के केहू अगर शादी हो गईल एजा और केहू रउआ के स्पॉन्सर कर देलक, चाहे कोनो ऑलरेडी सिटीजन बा, अपन भाई के फैमिली के अगर स्पॉन्सर करता, तब उ प्रायोजित ढंग से एजा रउआ लोग आ सकेनी सन। ओमे आजकल 10-15 साल कभी कभी 20 साल लग जाला। शादी वाला के 1-2 साल में हो जाला। अगर आपन माई चाहे आपन बेटा बा नाबालिग, तब ओकर 1-2 साल में हो जाला। तो ई एगो तरीका बा। दोसर हो गईल हाई स्किल्ड वीज़ा। जैसे रउआ लोग सुनले होखेम सन, हमहू जाइल रहनी हाँ। त एगो होला H1 चाहे L1 टाइप के वीज़ा होला जेकरा के हाई स्किल कहाला। जैसे कि कंप्यूटर के केहू के बहुत नॉलेज बा, केहू प्रोग्रामर है, अच्छा प्रोग्रामर, अमेरिका में प्रोग्रामर के ज़रूरत बा, चाहे कुछो रउआ PhD बानी, डॉक्टर, बहुत सारा चीज़ जेमे रउआ लगे बहुत अच्छा स्किल बा और डिग्री बा, त ओकनी खातिर उ वीज़ा ह। ओमे भी बहुत डिफरेंट टाइप के प्रकार बा कि केहू में कंपनी स्पॉन्सर करी तब रउआ लोग एजा सकेम, केहू में रउआ ओजा से भी अप्लाई कर सकतानी डायरेक्ट। तो पहले तो स्किल के बाद बा। अगर रउआ लगे बहुत सही स्किल बा, बहुत बड़ा स्किल, लाइक रउआ कुछ नया चीज़ इन्वेंट कर देले बानी, चाहे कुछ चीज़ में ऐसन नॉलेज हो गईल बा रउआ के क्वांटम फिजिक्स चाहे फिर स्पेस के बारे में जौन खाली रउआ के आवेला, तो अमेरिका रउआ के हाथ खोल के बुला ली। हमनी के सबके मन करेला कि भारत के प्रतिभा जौन बा उ भारत में रहे, लेकिन अगर रउआ के एजा आए के बाद मन बा कुछ सीखे के बा और वापस जाकर के ओजा यूज़ करे के बा, तो ओ खातिर भी अगर बहुत अच्छा रउआ लगे स्किल बा तो रउआ के एगो चांस अमेरिका देवेला। और एगो तीसरा तरीका हो गईल स्टूडेंट वाला, जौन हम कुछ दिन पहले एगो और वीडियो बनैले रहनी हाँ, तो हम थोड़ा ओकरा के टच कैले रहनी हाँ ई टॉपिक के। तो स्टूडेंट भी एगो अच्छा तरीका है। अगर रउआ लगे अच्छा स्किल नइखे और एजा कोनो फैमिली नइखे, तो रउआ स्टूडेंट बन के आ जाई। 1 साल के कोर्स कर ली, चाहे कोनो सस्ता कॉलेज में पढ़ ली, चाहे अच्छा से पढ़ाई करके कोनो अच्छा कॉलेज में पढ़ ली, ढंग के डिग्री कर ली। तो कुछो मने बहुत सारा ऑप्शन हो गईल। तो ई 3 गो मेन तरीका हो गईल अमेरिका आवे के। अब बहुत लोग के सवाल रही कि भाई अगर हमरा लगे केहू एजा नइखे, हमरा के पढ़े के मन नइखे और हमरा लगे कोनो स्किल भी नइखे, तो हम एजा कैसे आ जाएम? जैसे कनाडा बा, ऑस्ट्रेलिया बा, यूरोप के बहुत सारा देश बाड़न सन जहाँ इंडिया के लोग कोनो लेबर के अच्छा कोनो थोड़ा स्किल्ड लेबर के काम करे खातिर भी चल जाला लोग। बहुत सारा ट्रक ड्राइवर, टैक्सी ड्राइवर ओजा बा कनाडा में चाहे ऑस्ट्रेलिया में चाहे यूरोप में। तब उ देश सब के साथ थोड़ा भारत के रिश्ता थोड़ा-सा अलग बा। ओजा रउआ उ सब काम करे खातिर जेमे कि डिग्री ना चाही, उ करे खातिर रउआ लोग जा सकेनी सन। लेकिन बात बा कि अमेरिका के रिश्ता साउथ अमेरिका के साथ बहुत अच्छा बा, जैसे मेक्सिको और एने के जौन देश बा। त ओजा से एकनी के बहुत हद तक आदमी मिल जाला। लेकिन अगर केहू अमेरिका आ जाए, कैसे भी करके, त एगो चीज़ बा अमेरिका में कि अम, कुछ ना कुछ हो जाला जुगाड़।
जैसे एजा मेक्सिको से चाहे बहुत देश से, लेकिन ये हम पर्सनली हम रिकमेंड ना करें काहे कि ओकनी के ज़िंदगी थोड़ा-सा खराब हो जाला। मतलब कौनो चीज़ रउआ लोग के ना मिली, लोन ना मिली, घर ना मिली, कहीं कैश में काम करेम त कुछ साल तक त ज़िंदगी एकदमे खराब हो जाला। अगर केहू एजा जान-पहचान ना होखे त बहुत सारा रिस्ट्रिक्शन लाग जाला। हम बात करतनी उ लोग के जौन अ, गैर कानूनी तरीका से एजा केहू तरह से घुस जाला। हाँ, कुछ साल के बाद ओकनी के लगे भी पैसा हो जाला, बहुत सारा मेहनती होखेलन सन जौन आएलन सन ऐसे, त ज़िंदगी चल जाएला। लेकिन हम पर्सनली उ चीज़ के देखले बानी और हम ओकरा के रिकमेंड ना करेम। एकरा अलावा एगो और तरीका बा कि जैसे हम कहनी कि भारत के रिश्ता अमेरिका के साथ शुरू में उतना अच्छा ना बन पाइल, काहे कि हमनी के रूस के दोस्त हो गइनी हसन। तब भारत के रिश्ता बाकी देश के साथ बहुत अच्छा बा। जैसे अपने बगल में सिंगापुर बा, सॉरी भारत के ना, अमेरिका के रिश्ता बाकी बहुत सारा देश के साथ बहुत अच्छा बा। जैसे बगल में सिंगापुर बा, सिंगापुर के एगो अलग एजा चलेला रिलेशन। सिंगापुर के स्टूडेंट के एजा आए खातिर बहुत ईज़ी पड़ेला। सिंगापुर के चाहे यूरोप के बहुत सारा देश हो गइल, ऑस्ट्रेलिया हो गइल, अपन कनाडा के हो गइल, त एकनी के एजा काम करे आए खातिर थोड़ा-सा रिलैक्सेशन मिलेला। जैसे हमनी के H1 खाली 65,000 H1 साल में खुलेला, त ओकरा बाद रउआ के ना मिली त फिर 1 साल इंतज़ार करे के पड़ी। लेकिन बाकी बहुत सारा यूरोपियन देश, कनाडा, ऑस्ट्रेलिया, ई सब देश के आदमी सब के एजा आए में थोड़ा ईज़ी होखेला हमनी के मुकाबले। त उ केस में अ, बहुत लोग का करेला लोग कि ओकनी के अमेरिका छोड़ के कनाडा ट्राई करेला लोग, चाहे ऑस्ट्रेलिया ट्राई करेला लोग। और कनाडा, ऑस्ट्रेलिया ये सब टाइप के देश में जाइल थोड़ा-सा ईज़ी बा एजा के मुकाबले। ओजा पहुँच के और 2 साल काम करके ओजा के ग्रीन कार्ड ले लेवे के बाद आदमी के मन करेला त उ अमेरिका चल आवेला। अब बहुत आदमी ना आवेलन सन, कनाडा और ऑस्ट्रेलिया भी अच्छा देश ह, त ओजा भी ओकनी के कुछ अच्छा नौकरी मिल जाला त केहू एजा ना आवेला, बहुत कम लोग आवेलन सन। लेकिन अगर आवे के मन बा त कौनो अइसन देश में जाके जहाँ से अमेरिका के रिश्ता अच्छा बा, ओजा से भी बहुत लोग अमेरिका चल आवेला लोग। त ई वीडियो हम जौन बनैली हम बोले में त अइसन लागता कि हम सबके बुलावतानी। हम खाली बस इन्फॉर्मेशन देतानी। केहू के मन बा त आई, ना त अपन देश त अच्छा करते बा, त ओजा रही, ओगो देश के अच्छा करी। हमार काम रहे खाली इन्फॉर्मेशन देवे के, काहे कि हम एजा अब हो गइल 20 साल के लगभग होखे वाला बा। त काहे ना अपन भाई-बंधु सबके बता दी कि का-का ऑप्शन बा। ऐसे ई देश भी मतलब सबके खुला हाथ से स्वीकार करेला और बहुत इज्जत देवेला। त अमेरिका में एगो खूबी बा कि अमेरिका में आवे के बाद रउआ के ई ना पता चली कि रउआ कौनो अइसन देश में बानी जहाँ कुछ भेदभाव होखता चाहे कुछ। बहुत इज्जत से, प्यार से रखेला इहो देश, आपन भारत जइसन। त इहे बोले के रहे, एकरा अलावा भी बहुत सारा और तरीका बा। जैसे एसाइलम हो गइल, कुछ हो जा रउआ साथ बुरा हो गइल त रउआ एजा अप्लाई कर सकेनी। बहुत लंबा लिस्ट बा, लेकिन उ बहुत कम होखेला, मतलब कुछ 100 आदमी के अमेरिका देवेला। त हम ओकरा बारे में अभी बात ना करेम। लेकिन ऐसे बतावे के रहे कि अतना तरीका बा एजा आए के। और अगर केहू के आवे के बाद त थोड़ा इंटरनेट पर देखी, बहुत फोरम खुलल बा, ओमे कुछ इन्फॉर्मेशन मिल जाई। कौनो फोरम में जाकर के फ्री के रजिस्टर कर ली। बहुत लोग जौन आवे के कोशिश करता, ओकनी के का पढ़ाई करतन सन, कैसे का करतन सन, उ सब रउआ लोग के पता चल जाई। और 2023 में अंग्रेजी पर खास ध्यान देवे के बा, जैसन हमार पिछलका वीडियो में हम बोले रहनी ह। और कोशिश करी लोग मैगज़ीन पढ़ी, इंटरव्यू देखी, यूट्यूब पर जाकर के दोसर लोग कैसे बात करेला उ सब सुनी। और अंग्रेजी के प्रति आपन प्यार के बढ़ाई, कम से कम 1 साल। ठीक बा? तब तक खातिर रखतानी। नमस्कार, अगला हफ्ता फिर मिलेम।